सारा ने मेरी तरफ राम राम। सास बहू गतड़का यूट्यूब चैनल पर सारा को स्वागत है। तो एक थारे सारा सागे एक बात शेयर करूं, बी बात को मने कमेंट में रिप्लाई जरूर जरूर करनो सारा। जितनी मेरी सोच तो भाई हर एक की सोच अलग अलग हुवे, कितनी दूर तक चाले तो अलग अलग चीज हुवे। तो एक चीज मने जरूर बतायो, जो मने बिया तो 3-4 दिन हो गया सोचती ने, कणी मने बोल्यो ई चीज के लिए, तो बा बात मेरे दिमाग में रोज चाले। फिर मैं सोच्यो भी थारे सागा शेयर करूं बात, थारू मने के मिले, भी थे के मने राय दियो। तो आ चीज बोले भी कणी या क्यो कि बेटा मैं तो काम करां तो मां बहू खातर, बेटा खातर, आं खातर ही करां, म्हाने के चाहिए। तो बताओ भाई, मने बा चीज थोड़ी सही कोन लागी। देखो, नरमू चुगण जावे आपणे, नरमू चुगे, बे आप नरमू चुगे, जण बे कितो चुगे, जण भी इतो चुग लिया, आथणे भी के थोड़ी देर लेट ही चलांगा, इतो चुग लिया, तो बे आप खातर चुग्यो नी बा। बा ही चीज अगर कल्लो चुगण लाग रह्यो, बो इयां बोल दे भी भाई तू मने नरमू चुगा दे, तो बताओ, बो बिन नरमू चुगा जिस्यो बो आप चुगो लालच करगे, बो बिस्यो आप चुगो, बिस्यो दूसरे ने चुगासी के, भी आज मैं टाल कर दूं, तने चुगास्यूं। तो मने तो इयां लाग्यो, थे बताइयो भी इयां बोले भी मैं ही थार खातर ही करां सारो कीं, म्हाने के चाहिए। तो आ चीज सही है कोनी, भी हर चीज या थोपणी सही है कोनी, भी मैं तो थार खातर ही करां, म्हाने के चाहिए। तो मने तो सही कोन लागे, भी मैं तो थार खातर ही करां। मैं करूं तो मैं मेरे खातर ही करती होस्यूं कीं न कीं, सारा खातर तो कोनी, भी सारा खातर ही मैं तो करूं, मेरे खातर तो मने तो कीं चाहिए ही कोनी। तो आ चीज बा मने बोली नी पीरूं कि ना बेटा मैं बा खातर करूं, मैं क्यो कोई बात नी, आपां सारा आपणे खातर ही करां, कीं खातर कोनी। ऐसी चीजां ना ये छोटी मोटी बोले करो, तो आ सही कोन लागी मने चीज। तो थे भी मने बताइयो भी आ चीज सही है गलत है, भी बार बार कहणो है रे, ना के करो इसी चीज हूँ। और आपको ही घर है, आपको ही करनो है, आपको ही काम है। अगर पोता पोती है तो भी, जे बेटा बहू है तो भी, थे खुद हो तो भी, तो आपां ये घर में रहने खुद आपणे लिए भी करां और सारा रल मिल गई हुए। मने तो थोड़ो वो लाग्यो, पर थे राय जरूर दियो ई चीज में। और एक मैं जरूरी बात कहना चाहूँ थाने भी, जको बो सरसा में थे कैंसर को जको मने बतायो हॉस्पिटल, तो मने इंस्टाग्राम पर या कमेंट में पूरो हॉस्पिटल को नाम या कुछ बतानो है। बांगो आज मेरे कने फोन आयो, बे बोलिया भाई भी म्हाने सोल्यूशन तो जरूर काढ़ के दियो भी कठे की है, काई सेक सुक लगावे जनी बता दी भी। सेक वाला तो हर जगह ही है, बीकानेर भी लागे, जयपुर भी लागे कैंसर के लिए। जके गले में कैंसर हो रही है तो थे को भी इलाज है बिंगो, तो थे मने जरूर जरूर बतानो है बो कमेंट में भी। कणी इतो पूछे तो थे जरूर बताइयो, तो मैं बाने अच्छी तरह पतो बता सकूं, बठे जाके बे दिखा सके बाने। तो एक चीज और भी है, सागर आज थोड़ो या टाबर है, और मैं थाने कह दी भी बो हर चीज मेरे साथ शेयर करे, हर बात मने बतावे, चाहे बो वीडियो बना दे तो बा बात मने बतावे बो। तो कुछ कमेंट मैं आज तक पढ़्या कोनी हूँ। एक कमेंट को बो इयां बोले, मम्मी मने इयां बोल रख्यो है भी तू टाबरां ने बिगाड़े। तो जी मने इसी तो लागी कोनी भी मैं बात भी टाबरां ने बिगाड़े। पहली बात ये है भी छोटा हूँ लेके मोटा तक आजकल 2 साल को टाबर है, जक्का ने ही फोन देगे, पहला तो आपां भुलावा ले फोन लेके बैठ जी जाना, काम कर लिया, फिर बीने पड़ जाए आदत, फिर मोटो होए बाद में बो फोन छोड़े कोनी, बाद में आपां बीने रोला करां, फिर फायदो की होए। तो जी आजकल तो फोन तो सारा कने ही है, को इयां तो है कोनी भी सागर फोन की आदत पड़ा दी, भी फोन देखो थे इयां करो, सागर पढ़े भी है। और एक कितनी अच्छी चीज है भी आलतू फालतू चीजां में दिमाग ना लगागे, थारे सारा सागे छोटी छोटी बातां बो शेयर करे। तो देखो एक चीज पर बो फोकस है और अच्छी चीज है। और खाली दिमाग शैतान को घर है, वो चीज आपां ने भी ध्यान है। पर मैं तो कहूँ अच्छी मानूँ आ चीज भी बो आपको कोर्स के ऊपर ही तो फोकस कर रखे, बी चीज पर बो ध्यान देने लाग रही है। और खाली टाइम हो जाए जन बो बेलो कोन रहे, भी थोड़ो जाने इन्ने इन्ने मैं वीडियो बना लियो तो दिमाग भी थोड़ो फ्रेश रहे और जी भी लाग्यो रहे। फिर भी मन में ये रहे भी आज मैं वीडियो में के बनानो है, आज मैं के दिखानो है, आज मैं फिर एडिटिंग करनी, कुछ करनो, तो सागे बिजी रहे। तो बिंगो तो मन लाग्यो रहे। अब खाली क्लास जाइयो, पढ़ लियो तो पूरे दिन 12 घंटा पढ़ीजे भी कोनी। पूरे दिन पढ़ भी कोनी सके बच्चो, बी पूरे दिन बिंग ऊपर ही चीज पर ही फोकस राखे। तो जिंदगी में हर चीज नई लेके चालनी चाहिए। अर बियां भी मेरी नाणदी जकी मैं बोलूँ मेरी बेटी है, तो बा है छोटी, पर बिंगी बातां बहुत मोटी मोटी है। बा हमेशा ही कहे के मामी जी इयां ना रखो, बी टाबरां ने इयां ना को सरकारी नौकरी लागणो है बेटा, इयां कुछ करनो है, इतो दबाव इयां ना दियो। हाँ, करो, पढ़ाई पूरी करो, अच्छा पढ़ो लिखो, तैयारी कोई चीज की जिके शौक है वो करो। और एक चीज पर ना रो मामी, इस्या काम करो, दो तीन सागे चालना चाहिए, एक जद डाउन हो जाए तो दूसरो तो अपने हाथ में हुए। तो आ चीज पर राखणो चाहिए कि अब मैं पढ़ूं, सारो कीं करूं, तो पर मैं इयां कोनी मैं सरकारी भी लागणो है। हाँ, तमन्ना जरूर है, कोशिश करूं, पर बी एक पर तो कोनी टिकी बैठी जाए। और सही बात है, और आज बिंगी अच्छी सोच है, नी तो महीने के लाख 1.5 लाख रुपया बिंगी इनकम है, जकी बा मैं थाने वीडियो में दिखाई नी। बा इस्यो काम करे जको घरे भी रेवे, सारो कुछ है, मेहनत नी है, फोन पर ही, और लाख 1.5 लाख रुपया महीने की इनकम है बिंगी। तो सोच बहुत अच्छी है, काम बा करे तो फास्ट बहुत ही। तो मने ये चीज अगर बाद में बा ई कोई चीज को सॉल्यूशन काढणो बतावे नी, तो भी स्याणा स्याणा लोग ही थोड़ा फेल है बिंगा आगे। इयां अच्छी भी अच्छे माहौल में रहने को, अच्छी शिक्षा को, अच्छी परवरिश को, सब कुछ हुए तो ही। तो भाई सागर को, मने सागर की जगह सागर सही लाग्यो, बाकी आप आपकी सोच हुए। दूसरे टाबर ने कुछ गलत कहणो, गलत ठहरानो, कई लोगां भी सागर के मम्मी बिमला जी को इतो सुणो कमेंट एड़ो पूरो पढ़ गयो और सुणायो मने थोड़ी देर पहला फोन के मां, और अजे तक मैं देख्यो कोनी क्योंकि आदित्य गेड़ो आज घुमड़ा वाली खेलण ने फुटबॉल, तो अब भी आया, बस आते मैं वीडियो चालू करी हूँ बनानी और मैं कमेंट कोनी पढ़िया। तो कमेंट मैं बाद में पढ़ूंगी, पर मैं फोन में के मैं थाने बात बताने लग रही हूँ कि मम्मी जी बा बड़ो ही अच्छो मने राय दी है। तो फिर बाद में मैंने पूछा, मम्मी मैं गलत तो कोनी बोलियो नी? तो सागर मोटो जरूर है और कुछ बचपनो है बी में, बच्चा टाइप है। तो शिवरानी जी भी एक दिन बोलियो भी बच्चा वाली सी करे बात, बियां मासूमियत है, बच्चा वाली सी वो कई बार बात कर दे। तो देखो मोटो होने और बहुत टाइम पड़ियो फिक्र करन को, टेंशन लेना को, और बहुत आगे जिंदगी बहुत लंबी चौड़ी पड़ी है ई चीज में। तो मैं तो कहूँ ई मासूमियत में, बच्चा टाइप में जितना दिन गुजरे बहुत अच्छा है। अपना अपन दिन बड़ा याद आवे, भी आपां लारे बचपन में किया था, बे दिन लौट गया जे तो दोबारा कदे ही कोनी आवे, पल जाए बाद में यादां रह जे, बे चीजां की कोनी आवे। तो मैं टाबरां में आ ई चीज देखनी चाहूँ भी फिक्र टेंशन नाम की बांगी जिंदगी में कोई चीज ना हो। और इयां मासूमियत रहे, इयां बच्चा टाइप ही रहे, इसी सोच रहे, और अच्छी भी लागे मने। तो सारां ने मेरी तरफ राम राम। थाने जितनी भी थारी सोच कुछ समझ है तो मने जरूर बताइयो, भी आपां किंगे लिए कुछ करन लाग रहे हैं। तो सारां ने राम राम, कमेंट शेयर लाइक कर दियो, सब्सक्राइब कर दियो। तो राम।